टांग के ले चला ना होने गाछी में गाथल जाए हम छोड़ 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 बूढ़ा वो। हाँ हेलो, का हाल बा डार्लिंग? ठीक बा नु? कोनो दिक्कत नहीं के नु? का तनिक बेरौरी कहबू सुन ली। तार बिना अचार सुखाता का तोरी बहनी के घोड़ा के पहुंच रे सरवाई तो का हम सुन ले नहीं रही। अच्छा ठीक बा, एगो उपाय कर। का करें हम ऑनलाइन टिकट बुक कर लेते हैं, ठीक बा, फ्लाइट से अब भेज देते हैं, ते ही चल आप। अचार तो सूखा था, अचार में तेल डला जाए, अचार हरियर हो जाए, ठीक बा, कौन बात नहीं कहूँ। देख टिकट बुक कर देनी, ठीक बा, लुकता टिकट बुक कर दिल बनी, कौन बात नहीं के टिकट चल तोर लगे, चल आप। मन करता मन करी ना हंस दूगो देख के रसगुल्ला देख मन करी ना। ओ बताओ लगन भाई, एकर कहनाम बा कि बूढ़ऊ मन करता रे। जब इतना ते छाव भाव लगेबी या देखेबी तो बूढ़ऊ के का लइकनों के टुनटुना के खड़ा हो जाए। माने हमरा के मतलब लइकनों के मन लागी करे, कहे के मतलब हमार वीडियो बनावे के भाई लगन इहे एगो मकसद बा कि तनिक मनोरंजन हो जा। तो एकरा के सीरियस लेला के जरूरत नहीं के हैं। तो देखे के बा वीडियो, मनोरंजन करे के बा, भूल जाए के बा। तो वीडियो आज हम फैन लेके आ गए मेरे लगन के स्वागत करे खातिर। तो वीडियो में लास्ट तक मैं बहुत मजेदार वीडियो बनल बन, बहुत एगो लोग आँख के अनहर होला, एगो लोग गाड़ के अनहर होला। लेकिन हमरा सरवा ई समझ में नहीं आवत, साला सूट सलवार पहना के ई फराक के नाम काहे खातिर लेता रसो रे। का कहिए भाई लगन है, बुढ़ऊ के तो एकदम बुझाता कि इनकर इज्जत ले के छोड़िए सन। मतलब कि समझ ले कि चारों ओर से भीड़ गई पड़ी सन, इनकर अब खैर नहीं खे। एगो चुमा पर देबा ना, चुमा रहू जब चुमा पर ना तैयार भइल लगन त का रिएक्शन बा देख लगन। इतना बड़का धमकी मिलल बा भाई रे, गजब के हाल बा भाई। चलती चलो त साफा मान के चलो तई चिल्ला लगन संगे बूढ़वा हमनी के रेप करे आवता बस तनी तक द के छुरे भाई हो। जब अगले राजी बात का दिक्कत बा भाई, ठंडा जा जा मर्दबा तू नहीं ना, जोन कहते सुन तुम कह दो, काहे के दिक्कत बा, तरन हो जाई तोहरो तर जीव भाई। ओहो हमारा तोरण हो गया। हमरे दोनों वाला टांग के लेके चल जाल जाए। बहुत गुड भाई चाकू तरबूजा पर गिरे चाहे तरबूजा चाकू पर, बात बराबरे बा। ते में तहरा कौन फायदा बा, देख लो कौन फायदा बा। टांग के ले चला ना होने गाछी में गाथल जाए हम छोड़ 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 बूढ़ा वो रोकिए दो ना। बहुत सुंदर वो बहुत सुंदर बा। तू हम नहीं की सुंदर हटा। हम कहता सरवा घोर कलजुग आ गइल बा, लेकिन यहाँ तो देखल जाता कि कलजुगो से बहुत ज्यादा घोर कलजुग आ गइल बा। तो भाई लोगन कोपू के कोनो के कुछ के भरोसा नहीं के। फुलावना लेखा ना तो हमनी के फुलावना बा, तो का फुलावना हमनी के छुबा तब फूट जाई। हमारा फुट कहां तार लौकत तू कहां लोग हीरा। वीडियो कैसन लागल कमेंट करके जब बतिया लगन भाई, और ये वीडियो के शेयर कर दिया लगन, चैनल को सब्सक्राइब करके यदि पहली बार आप लोग आए हैं तो कर दीजिएगा। और हमारे मतलब कि दोस्त कुछ लोग हैं वो कह रहे हैं कि तुम्हारा सब्सक्राइबर नहीं बढ़ रहा है, तो हम भी कहें कि हाँ आपका भी बात सही है, क्योंकि हम वीडियो नहीं खी डालो तो घेवड़ा में सब्सक्राइबर बढ़ी, और जब सब्सक्राइबर ना बढ़ी तो चैनल ग्रो करते रही। तो भाई कहे का मतलब बढ़िया वीडियो बनाओ तो नहीं की, टाइम से बनाओ तो नहीं की, तो हमरों में कमी बा कहीं ना कहीं। तो भाई लगन आज के वीडियो में इतना ही, मिले अगला वीडियो में, तब तक के लिए ओके, चलो तनी।